इन वक्त असीं गुजर नाले ते कैफे प्याला जे भरिसां मौजूद आहियूं, जिथे जेको अॼु डीसी जेको सेंट्रल पारां हुकुम जारी कयो वियो त जेको आहे गुजर नाले ते जेके हद दख़लियूं आहिनि उन्हनि खे मुकमल तौर ते ख़ात्मो कयो वेंदो। अॼु उन हवाले सां मुंहिंजे पोयां जेको आहे मशीन बि मौजूदु आहे। इहा क्रेन मशीन उन्हनि खे जेके हद दख़लियूं आहिनि उन्हनि खे टोड़ण ख़तमु करण लाइ पहुतल आहे। जॾहिं त हीउ गुजर नालो आहे जिथे जेको तक़रीबन 50 फुट जो हीउ वेकिरो नालो हुयो, पर हिते तव्हां ॾिसंदव त तक़रीबन 10 खां 15 फुट जेको पतो आहे, जंहिंखे बॻे जेके किनारनि ते हिननि जी घर ठहियल आहिनि उन्हनि खे अॼु जेको मुकमल तौर ते ख़तमु करण जो हुकुम जारी थी वियो आहे। मां इहो बि वाज़े कंदो आहियां त हीउ जेको हुकुम आहे उहो बरसाती जेके सिलसिलो शुरू थियो उन खां पोइ हिननि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणी जेको आहे बीहजी वियो, जंहिंखां पोइ हिननि गुजर नाले में मौजूदु पाणी जेको आहे उहो सिलसिलो रुकिजी वञण खां पोइ जेको आहे हुकूमत पारां इहो फ़ैसिलो कयो वियो आहे त जेके बि कराची अंदरि नालनि ते जेके हद दख़लियूं आहिनि उन्हनि खे फौरी तौरु हटायो वेंदो। तंहिंखां पोइ जेको अॼु डीसी सेंट्रल जे हुकुम ते हिन वक़्तु पुलिस जेको आहे आर्मी जा जवान ऐं रेंजर्स जा जवान पिणु जेको आहे ऑपरेशन में मौजूदु आहिनि। जॾहिं त इन खां अॻिते जेको आहे घरनि जे हिन वक़्तु जेको आहे ड्राई पट कयो पियो वञे ऐं जेके हद दख़लियूं आहिनि नाले जे मथां जेके किनारे ते पहुतल आहिनि उन्हनि खे मुकमल तौर ते ख़तमु कयो पियो वञे। जी।